मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री ला चिट्ठी लिखिन कि अन्य पिछड़ा वर्ग के विशेष रूप से जनगणना होना चाहिए। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख अन्य पिछड़ा वर्ग बर अलग से कोड निर्धारित करके उनखर बर राष्ट्रीय जनगणना करवाए के मांग करिन हे। बेरोजगार मन ला ज्यादा से ज्यादा संख्या में नौकरी देवाए बर राष्ट्रीय खनिज विकास निगम, एनएमडीसी, हैदराबाद से जगदलपुर लाए के मांग घलो करे हवंय। अपन चिट्ठी म मुख्यमंत्री ह कहे कि छत्तीसगढ़ म खनिज संसाधन बहुतायत में उपलब्ध हे, फेर इहां लोगन मन ला रोजगार के अवसर नहीं मिल पात हे। इही पाय के ओबीसी वर्ग ला अलग से जनगणना करके उनखर हित के अनुसार फैसला करे जाए, संगे संग खनिज क्षेत्र में रोजगार के अवसर बढ़ाए जाए। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री से अनुरोध करिन हे कि छत्तीसगढ़ के भौगोलिक और जातीय स्थिति ला देखत केंद्र सरकार ला ए विषय में जल्द से जल्द कोनो ठोस फैसला लेना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।